भांची, भूख के मारे हाथ गोड़ा कांपत हे, बने डाल। वो गंजी के भात ला पूरा उलद देवत तब ओला खाए असन लगही। तीजा ह आने वाला हे, एकर जेब में फूटी कौड़ी नइ हे। जा तो दूसर के भाई मन ला देखबे, सोना अउ चांदी के गहना बनवावत हे। आ ते हरे खाना अउ सुतना। फेर कुछ बोलिस का दीदी ह? अरे दीदी काय बोलही राहुल भाई, अतेक बड़ जवान भाई अपन दीदी ले तीजा में एक ठन लुगरा नइ दिला सकत हंव यार। मोला ना घर में रहासी मन नइ लागत भाई, मैं कइसे करूं, मोला कुछ समझ नइ आत यार। काम में लगबे? हाँ। कतना पढ़े हस? 10वीं में दू बार फेल। 1 बजे मिलबे पुराना वाला कंपनी में। धरे हस ना सब सामान ला भाई? हाँ, हाँ। मैं सर से बात कर डारे हंव, तोला कुछ नइ बोलना। तोला पांच प्रश्न पूछही, तेकर पहला उत्तर हे महात्मा गांधी, दूसरा भारत, तीसरा 15 अगस्त 1947, चौथा 2 अक्टूबर अउ पांचवा सुभाष चंद्र बोस। समझ में आ गे तोला? हाँ। चल जा। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। ये ले सर। कितना पढ़े हो जी? प्रेग्नेंट हंव सर। नहीं, ग्रेजुएट हंव सर, ग्रेजुएट हंव। हाँ। अच्छा, ठीक, ठीक। हमारे देश का नाम बताइए। महात्मा गांधी। हमारे देश के राष्ट्रपिता का नाम बताइए। भारत, भारत। महात्मा गांधी का जन्म कब हुआ था? 15 अगस्त 1947। अबे साले। हमारा देश कब आजाद हुआ था? 2 अक्टूबर। What is your name? Subhash Chandra Bose sir. कौन से स्कूल में पढ़े थे? मिडिल नहीं, प्राइमरी स्कूल में। गधा सारा। ते होबे गधा सारा नहीं तो।